बैरी कोरोना आ गओ रे, कर दओ बंटा ढारो, ओ भैया कर दओ बंटा ढारो, बैरी कोरोना आ गओ रे, कर दओ बंटा ढारो, ओ भैया रे कर दओ बंटा ढारो। बैरी कोरोना आ गओ रे, कर दओ बंटा ढारो, हाय हाय रे, कर दओ बंटा ढारो। कार्यक्रम एक जंग जिंदगी के लिए सुनबे वाले सबई श्रोता भैया बहनन खां अपने भैया शंभू भैया और नंदनी बहन की राम राम। देखो नंदनी बहन, हाँ शंभू। जो अबे अपन ने 15 अगस्त मनाओ और 15 अगस्त में देखो जो कोरोना महामारी या चल रही है, ऊखा देखत भए बड़े एहतियात के तौर पे कार्यक्रम भए, जो स्वतंत्रता दिवस समारोह के कार्यक्रम होत। बिल्कुल, दूर ही दूर हुए। बिल्कुल, उसमें जो है सोशल डिस्टेंस को और स्वच्छता को खास ख्याल राखो गओ और जित्ते बड़े लेवल पे कार्यक्रम होत तो बे नहीं हो पाए, काहे से कोरोना महामारी को जुग चल रहो है, ईके संक्रमण को खतरा है। बिल्कुल, सो देखो अपने भैया बहनन ने दूर ही दूर रह के जो स्वतंत्रता दिवस मनाओ। बिल्कुल, यही तरीका से देखो अपन का आम जिंदगी में भी अपनाने हैं, हमेशा जो है सोशल डिस्टेंस, मास्क और साफ सफाई को ध्यान रखने। बिल्कुल, जितनी तीन चीजें अपने भैया बहनन को अपनाउने। देखो आज नंदनी बहन अपने जो भारत के पूर्व प्रधानमंत्री हते अटल बिहारी वाजपेयी जी, उनकी पुण्यतिथि है। बिल्कुल, उनकी आज पुण्यतिथि है, हैं? अटल बिहारी वाजपेयी जी को नाम आउत एक ऐसे राजनेता की छवि उभरत जो बड़े सादगी पूर्ण तरीका से रहत ते और उनकी सोच जो है वो विकास परक हती। बिल्कुल। गांव के विकास के लाने उनने हमेशा सोचो। बिल्कुल, इनने देखो कित्तो विकास करवाओ देश में और देखो गांव को विकास भी करवाओ। बिल्कुल, खास तौर से यदि अटल बिहारी वाजपेयी जो प्रधानमंत्री ना बने होते, तो अपने देश में जो इतनी चौड़ी चौड़ी सड़कें हैं, बिल्कुल। फोर लेन जे कहात, वे कबहूँ ना बन पाती। ये उन्हीं की देन है, पूरब से पश्चिम, उत्तर से दक्षिण, और पूरी तरीका से जो है सड़कन को एक तरह से जाल बिछ गओ। बिल्कुल, तो और जे प्रधानमंत्री देखो तीन बार रहे हैं जे अपने देश में प्रधानमंत्री। और खास तौर से अपन देखत गांवन गांवन जो है सड़कन से जुड़ गए, तो प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना ये इन्हीं की देन हती। बिल्कुल, जा देखो सड़क योजना इनने बनवाई। और कुल मिला के गांव के विकास के लाने, साथ ही साथ जो है सबई भैया बहन के विकास के लाने, देश के विकास के लाने इनने बहुत ही काम करे। बिल्कुल, इनने देखो देश को विकास करो और सोचो है। इन्हीं के समय में देखो करगिल जो युद्ध भओ तो पड़ोसी देश के साथ, तो करगिल पे विजय भी करी इन्हीं के नेतृत्व में। बिल्कुल। और देखो आज एक उन्हीं की आज देखो अपन पुण्यतिथि मना रहे। तो ऐसे महापुरुष का हमारो शत शत नमन। और वीरांगना हती अवंती बाई लोधी, उनकी भी जयंती है। बिल्कुल, देखो उनकी जयंती भी आज मना रहे अपन वीरांगना अवंती बाई लोधी की। नंदनी बहन, अपनो देश जो है वीर वीरांगनाओं से भरो पड़ो है। बिल्कुल, जैसे चाहे लक्ष्मीबाई हों। स्वतंत्र भारत में देखो अपनी पूर्व प्रधानमंत्री इंदिरा गांधी जी हती। हमारे कहवे को मतलब जित्तो वीर योद्धान ने ई देश के विकास के लाने काम करो, आजादी की लड़ाई में लड़े, उत्ते ही जो है देखो वीर वीरांगनाएं हती, महिलाएं हती, उनने भी महती भूमिका निभाई। बिल्कुल, देखो अपने देश को आजाद करवाओ तो उनने। तो ऐसे महापुरुषन का हमारो शत शत नमन। और जो महामारी को जुग चल रहो है, बिल्कुल। और ई महामारी के जुग में जैसो कि हमने शुरू में बताओ, वे सबई बातन को ध्यान करने हैं जो प्रशासन ने नियम तय कर दए हैं, अनुशासन में अपन खा जीने हैं। बिल्कुल, अनुशासन में जीने हैं और देखो मास्क लगाउने, 2 गज की दूरी बहुत ही है जरूरी, ईको पालन करने। सावधानी हटी दुर्घटना घटी वाली बात हमेशा रहत। नंदनी बहन, बतकाओ तो हम हमेशा करत रहत। आज हम लोक कलाकार आकाशवाणी छतरपुर की जो लोक कलाकार हैं बहन मनीषा परिहार, ऊके गाए कछु कोरोना से संबंधित लोक रचनाएं ल्याए हैं। ऊ लोक रचनान में भी उनने गा के सबई भैया बहनन का समझाओ है। तो आज देखो हम उन्हीं के गाए जो है लोकगीत सुनवा हैं। तो नंदनी बहन सुनत हैं जो पहलो लोकगीत। बिल्कुल, जो अपन सुनत हैं पहलो लोकगीत जी को गा रही हैं देखो मनीषा परिहार। अरे 2 मीटर की दूरी। बहुत ही है जरूरी, 2 मीटर की दूरी बहुत ही है जरूरी, 2 मीटर की दूरी बहुत ही है जरूरी। बूढ़े पुराने घर में रावें, बूढ़े पुराने घर में रावें, बच्चा क्यों खेलन ना जावे, बच्चा क्यों खेलन ना जावे। मानो हुक्म हजूरी, मानो हुक्म हजूरी, बहुत ही है जरूरी, 2 मीटर की दूरी बहुत ही है जरूरी। करत रेडियो खूब प्रचार, करत रेडियो खूब प्रचार, भैया बने रहो होशियार, हाँ, भैया बने रहो होशियार। मास्क सजीवन मूरी, मास्क सजीवन मूरी, बहुत ही है जरूरी, 2 मीटर की दूरी बहुत ही है जरूरी। भैया जग में को है की को, भैया जग में को है की को, ई के संगे जीवो सीखो, ई के संगे जीवो सीखो। हो गई बड़ी मजबूरी, हो गई बड़ी मजबूरी, बहुत ही है जरूरी, 2 मीटर की दूरी, बहुत ही है जरूरी, 2 मीटर की दूरी, बहुत ही है जरूरी। हाँ भैया बहन हरो, देखो अबे अपन ने जो मनीषा परिहार से लोकगीत सुनो कोरोना पर आधारित। और देखो, कोरोना पे ही आधारित एक और लोक रचना है जो कि अपने बुंदेली लोक गायन शैली में मल्हार शैली है। बिल्कुल। ऊ में जो है मल्हार शैली में गा के उनने का कछु भैया बहनन का समझाओ है तो सुने। आ गई मोरे महाराज कोरोना बीमारी आ गई। आ गई मोरे महाराज कोरोना बीमारी आ गई। हाँ नंदनी बहन, देखो कित्तो नौ नौ मल्हार शैली में जो लोक रचना हती, जीखा गा रही थी बहन मनीषा परिहार। सबई भैया बहनन से यही कहे हैं कि देखो हारी महामारी तो आ गई है, लेकिन अपन खां जो कछु कहो जा रहो, ऊको पालन यदि करें तो हारी महामारी कछु ना बिगाड़ पाए। बिल्कुल, अपन को देखो हारी बीमारी से बच के रहने और अपने घर में रहने। देखो कार्यक्रम के अगले चरण में देखो एक जो लोकगीत और सुनवा रहे, कौन सो लोकगीत है नंदनी बहन? बिल्कुल, देखो एंगर काऊ के नहीं जाने हैं। बिल्कुल, ई में भी देखो सोशल डिस्टेंस की बात करी गई है, शारीरिक दूरी की बात करी गई है, एंगर हुरके काऊ नहीं जाने। तो ल्यो जो लोक रचना गावे वाली बहन वही है मनीषा परिहार। अरे एंगर ना काहू के जाने, एंगर ना काहू के जाने। 10-10 दारे हाथ साबुन से, 10-10 दारे हाथ साबुन से, 10-10 दारे हाथ साबुन से धोने और धुआने, हाय राम, धोने और धुआने, ना काहू के जाने। हाँ भैया बहन हो, देखो अबे अपन ने जो कोरोना पर आधारित लोकगीत सुनो, जीखो गा रही थी बहन मनीषा परिहार। बिल्कुल, मनीषा परिहार जी ने देखो कितनी नौनी लोक रचनाएं गाई हैं। और देखो एक और लोक रचना सुन लेत, कोरोना महामारी जो फैली है, बे का कछु कह रही। बिल्कुल, ल्यो सुनत हैं अपन जा कोरोना पर आधारित लोकगीत, जीखो गा रही हैं मनीषा परिहार, जा फैली बीमारी। बिल्कुल, जा बीमारी महामारी फैली है, ईसे बचाव बहुत ही जरूरी है। तो सुनत हैं जा लोक रचना। अरे फैली बीमारी रे, फैली बीमारी, अरे दुनिया में हो, ई पे तुम करियो विचार, बिना मास्क के अरे फिरियो ना। काय के संकट में पूरो संसार, काय संकट में पूरो हाँ नंदनी बहन, देखो कितनी नौनी लोक रचनाएं अपन ने सुनी। बिल्कुल, जा महामारी तो फैल गई है और ईखो अपने भैया बहनन को ऐसी कोशिश करने के ईखो दूर भगाउने। बिल्कुल, ई संसारी से दूर भगाउने हैं। काय से यदि हमने जौन बातें कही गई उनको पालन ना करो तो देखो बहुत ही गड़बड़ स्थिति हो जाए। स्थिति अभी भी बहुत गड़बड़ है। कोरोना संक्रमित भैया बहन बहुत ही मिल रहे हैं अपने देश में भी, संसारी में भी। बिल्कुल। तो जो छोटी छोटी बातें हैं, उन सबई को अपन का ध्यान रखने हैं। बिल्कुल, ई के लाने जरूरी है अपने शरीर की रोग रोधी क्षमता। हाँ, देखो कितनी नौनी बात कही, रोग रोधी क्षमता जरूर बढ़ाने है। यदि रोगन से लड़वे की ताकत सबई भैया बहनन के शरीर में होए, तो हारी महामारी कछु ना बिगाड़ पाए। बिल्कुल, दूर ही रहे अपनी हारी बीमारी, कछु ना बिगाड़ पाए। तो देखो अपन को रोग रोधी क्षमता बढ़ाउने। बिल्कुल, आयुष मंत्रालय ने जो दिशा निर्देश जारी करे हैं, उनको पालन करने हैं। साथ ही साथ कछु ऐसे काढ़े हैं, उनने प्रस्तावित करे हैं, उनको पियत रहो। अब जैसे दूध और हल्दी वालो है, हम हमेशा बताउत कि गुनगुने दूध में हल्दी डार के, थोड़ो सो गुड़ या चीनी डार के पी जाएं भैया बहन, तो हल्दी रोग रोधी होत। बिल्कुल, हल्दी को दूध पीने अपन को, और देखो खान पान में भी कछु ऐसो खाने के जिससे अपने शरीर में पौष्टिकता बनी रहे। बिल्कुल, नशा पता से दूर रहने, खान पान बढ़िया रखने, खान पान नियमित हो चाहिए। जो नहीं कि अबे हमने सवेरे 8 बजे खा लो और पता चलो रात के खा रहे 12 बजे। और नहीं खा रहे तो सो गए। नहीं भैया, अपन टाइम से खाओ, टाइम से सो। बिल्कुल, टाइम से सोने हैं। जल्दी यदि अपन सो जात तो देखो नींद भी जल्दी खुल जाए, तो सवेरे अपन घूमा फिरी भी कर सकत, सवेरे की हवा भी ले सकत। देखो अपन को घूमने फिरने हैं सुबह, और देखो अपन को स्वस्थ रहने। बिल्कुल, योग कर सके तो योग भी करें। काय से सुबह यदि हम उठ गए, थोड़ी हमने कसरत मेहनत कर लई और योग करो तो उसे जो है बहुत रोग रोधी क्षमता बढ़त। बिल्कुल, योग करने, घूमने फिरने हैं और प्राणायाम करने अपन को। अच्छा, खान पान में कोनो जरूरी नहीं कि बहुत महंगो खाना खाएं, काजू बादाम किशमिश खाएं तबहीं रोग रोधी क्षमता बढ़त। देखो अपने घर में जो कछु है, अब जैसे चना है, चना शासन भी बांट रही, हाँ। चना फूले का डार देओ, 2 दिना बाद जो वे अंकुरित हो जाएं, उन्हीं का जो है लहसुन और अदरक डाल के और जो कछु रोग रोधी है वो डाल के अपन खा सकत। बिल्कुल, तो भैया बेन हो देखो अपन को जे सब चीजें खाने हैं तो हमारे कहवे को मतलब जो है कि जो अपने घर में है सुख शांति से खाओ। बिल्कुल, अपनो खान पान अच्छो रहे, सुख शांति घर में रहे तो देखो अपनो खान पान शरीर को लगे। बिल्कुल, वही खाना लगत जो जर भुकर के नहीं खात, शांति तरीका से खात, संतोषी जीव हमेशा सुखी रहत। बिल्कुल। तो अपन खां संतोष राखने हैं। अब घबराने नहीं है, हारी महामारी आ गई तो देखो जे दूर हो है, बस थोड़ी पालन करत रहो। बिल्कुल। सोशल डिस्टेंस को है, घर से बाहर निकरो तो मास्क लगा के निकरो। बिल्कुल, सैनिटाइजेशन यानी साफ सफाई को ध्यान रखो। और मास्क लगाओ तो ऐसो लगाओ कि बढ़िया तरीके से लगाए रहो, जो नहीं कि जब जहाँ भीड़ भड़क है उतईं निकाल लेओ, बतियान लगो। हमारे कहवे को मतलब छोटी छोटी बातें जरूर ये लगती हैं, लेकिन इन्हीं से जो कोरोना महामारी हार है। बिल्कुल, तो देखो अपन खों जे सब चीजें अपनाउने, बिल्कुल। तबहीं देखो कोरोना महामारी से अपन जीत जाएं। बिल्कुल, कोरोना से अपनी जीत हो है, कोरोना की एक दिन जरूर हार हो है। तो कार्यक्रम के अगले चरण में देखो एक जो लोकगीत और सुनवा रहे, तो ल्यो जो लोक रचना गावे वाली बहन वही हैं, मनीषा परिहार। अरे भगो कोरोना नैया गुइया, भगो कोरोना नैया, अब कैसो करिए गुइया री जो, भगो कोरोना नैया, अब कैसो करिए गुइया री जो, भगो कोरोना नैया। डिस्पोजल से पानी पीने, डिस्पोजल से पानी पीने, भीड़ में राने नैया, अब कैसो करिए गुइया री जो, भगो कोरोना नैया। सबसे ज्यादा घर में रही गो, सबसे ज्यादा घर में रही गो, बिना काम बाहर ना जई गो, बिना काम बाहर ना जई गो, मुँह पे मास्क लगाए रही गो, मुँह पे मास्क लगाए रही गो। इतनो काम ध्यान से करो, इतनो काम ध्यान से करो, फिर तो कछु को डर नैया। अब कैसो करिए गुइया री जो, भगो कोरोना नैया। ऐसी कह रहे स्याने लोग, ऐसी कह रहे स्याने लोग। गुटखा पान तमाखू खा के, गुटखा पान तमाखू खा के, कितौ थूकने नैना। अब कैसो करिए गुइयारी जो भगो कोरोना नैना। अब कैसो करिए गुइयारी जो भगो कोरोना नैना। हाँ नंदनी बहन, देखो कितनी नौनी लोक रचनाएं अपन ने सुनी। बिल्कुल, जा महामारी तो फैल गई है और ईखो अपने भैया बहनन को ऐसी कोशिश करने के ईखो दूर भगाउने है। बिल्कुल, सभी सुरक्षित रहें, यही हम कामना करत, भगवान से प्रार्थना करत, भैया बहनन से विनती करत, जो कछु कहो गओ ऊखा माने, ई कोरोना की जंग का जीतें। यही के संगे अपने शंभू भैया और नंदनी बहन की राम राम। बैरी कोरोना आ गओ रे, कर दो बंटा ढारो, ओ भैया कर दो बंटा ढारो। बैरी कोरोना आ गओ रे, कर दो बंटा ढारो, ओ भैया रे कर दो बंटा ढारो।